से कहा 30 बरस आ गए। हम खोजत हई मास्टर के 30 बरस जे बानू से आदमी के हालत खराब कर देवला। आ घर में जरा शादी बियाह बा तो ऊ तो और परेशान हो जाला। घर के जब मलकिनी बाड़ी ऊ कहन कि जी तीज आवता तो तीज में हमरा व्रत करे के बाद तो रउआ जाई हमरा हई सामान बड़का लिस्ट एगो लेके थमा देवलन सब कहलन सब कि जाई हई सामान ले आई। सामान ले आए तब वही तीज व्रत करत। साड़ियों ले आवे के बा, फलों ले आवे के बा और बहुत सारा सामान की जरूरत पड़ला। तो सब लिस्ट बना के मलकिनी है दे देली। अब जात हई बेला जात हई दुकान से सब सामान ले आए। अब वहीं जात हई तनी मास्टर साहब के देखत हई जे हमर दोस्त बारन वो कहाँ बड़न। आखिर के उनको नु बियाह भइल बा, मलकिनी उनको नु बारी तो उनको तो सामान के लिस्ट मिलल होई। तो हम चलत हई तनी मास्टर साहब के देखत हई तो वो चलिए साथ है बेला बाजार हमनी के। अब जब दोस्त बानी तो साथ ही जाए के बा, सामान लेवे के बा। उनको मलकिनी बारी, एक जना और भाई बारन भतीजा बारन वो लोग जाई। सभी के घरवा में तो सही बात तीजवा होए के बा, समझली नु। तो हम जात ही देखत हई मास्टर साहब के। तो बंद हई लेकिन दरवाजा लागल बा, ताला बंद तो नहीं खे। मास्टर, ए मास्टर, मास्टर हो, अरे आओ ने, बिहान तीज हई, मलकिनी कैसे नहीं छोड़त तोरा के। आओ बेला चले के बानू। हम सब सामान के लिस्ट लेके हम आ गए नी। तू आवत नहीं खा। आओ आओ जल्दी आओ, हम बहरी बैठल बानी, साथे चले के बा बेला। हम जन बानी, चलो ठीक बा। आओ ने हो मास्टर। आहो अरे है ने ताका हमरा ओरी। हाँ बोलो। भाई हम देखा है मैं लिस्ट ले तीज बा। तीज बा आ तीज के सामान के हमरो लिस्ट बा मिलल। जे बिहान तीज बा तो भाई सामान आई तभी तीज होई। मलकिनी हम बड़ा दबाव देली कि मैं जाके सामान ले आज। यहाँ तो शहर है के बिहान कुछ होई ने, आज ले आवे के बा, समझला। तो हम तो अपन ले आनी, तू बाजार में चलबो का? हैं बाजार चलो चलबो। तो लिस्टवा में तोरा नखवा मिलल? लिस्ट में तो सब घुसल बा दुनिया भर के। हे में खाता बही। हाँ यही में बा। उहे यहीं से बाजार देखत हई जे कैसे कैसे आई का करल जाओ। माने पूरा में ढठरे बनल बा और चूड़ी सेट। हाँ ओकरा बाद कपड़ा सेट। हाँ फल सेट। हाँ आ मिठाई सेट। हाँ पकवान सेट। हाँ सब के सेटे लगा के ले के बा। श्रृंगार के सामान, श्रृंगार के सेट माने सब सेट, बे सेट के कोनो नहीं खे। हो तो वहाँ से काठी में आई सामान, वहाँ साइकिल पर आ जाई। साइकिल पर नहीं आई। हाँ टेम्पू करे के पड़ी। हाँ टेम्पू से नहीं सधी तो ट्रक कर लिया। हाँ लेकिन करे के तो पड़बे करी कुछ न कुछ। हो तो ये सामानवा जब आई ट्रक पर ले तो वही से तीज होई। वही से तीज होई। वही से तीज होई। वही से तीज होई या सेट से होई, बे सेट से नहीं होई। वो मलकिनी तो स्टैंडर्ड बारी के आरे मर दे। स्टैंडर्ड पूरा स्टैंडर्ड स्टील। हाँ हाँ स्टैंडर्ड में का कहे की बात। मतलब तीज होई। तीज होई पक्का होई। पक्का होई। तो चलो तब बेला चले के पड़ी नु। बेला तो मन हमरा यहीं से दिखाई देता जे चले के बा। हाँ तो चल ही के बा। अच्छा तो सुना ने, बेला चले के बा। हाँ सामान लेवे के बा। हाँ अब बिहान तीज बा। हाँ तो देर करे से कोनो फायदा नहीं खे। अब भाई हमनी के चलो चल जाओ। हाँ चलो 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 ऐसे कि गाड़ियों करे के पड़ी नु। हाँ सामान निकलवा के फिर गाड़ी करे के पड़ी। ठीक बा ठीक बा चलो ठीक बा चलो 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 चलो। सामान तो हमने के बेला से ले आनी। हम ले आनी, तू ले आइला। अरे हम हो तो ले आनी कलकत्ता से पूरा ट्रके लद के लेके चले नी। तीजला तीजला सब थोड़ा बहुत ले आवत ना, हमें पूरा एक ट्रक लेके आ जाना थे चाचा। हाँ हमहू गरनी है बेला, हमहू बुझे कोच से ले आनी। हाँ
एक कोच ऊपर से लेके नीचा तक ले गांज के ले आई तीज के हो लेला हाँ। वे तो कोच वो कोच से हाँ। वो कहे के मतलब बा जे जेकर जेकर बियाह शादी हो गए हाँ। तो उ तीज करी हाँ करी करी ना हाँ, करी क्या है? तो तीज करी तो ओकर सामान जे ले आवे के बा उ के ले आई के ले आई मर्दे नु ले आई घर में जे होई से ही उहे नु ले आई ले आई हाँ। आए तो तू कलकत्ता से कर ले हाँ कोलकाता से लेके चले मतलब ई रहल हन कलकत्ता हाँ, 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 तो हाँ। तीज बनावे ला घरे घरे आइलन अइलन, परिवार ठीक है। के लेके आइलन हाँ, तो हाँ। इनको लिस्ट मिलल रखत तो हाँ। अपन उन्हीं से कादो लेके आए हाँ हमरो लिस्ट में भेटा गइल ह हाँ हाँ तब हम चल गए नी है बेला तू अपन लिस्ट में सामानवा जे हमें लिख लेला सब ले लेला सब ले ले हैं मलकिनी खुशबारी अब वो तो उनकर काम बा हमर जौन काम बा से कर अरे दे हमर मलकिनी तो बड़ा खुश भइली हाँ देख लिया तो बड़ा खुश भइली कहली कि, ए हरियर हरियर साड़ी आयल बा चूड़ी आयल बा हरियर हरियर चूड़ी आयल बा लहठी का खलू आयल बा हाँ, फल आयल बा अब उ दुनिया भर के बनी आज ना आ सवेरे रात में सिंगार के सामान हाँ, आयल बा रात में सब का करला रात में भोरवा में उठ के सरगही खा हाँ जाला हाँ हाँ खाई जाले तो अपन जे खाए ला बस हाँ, खाई है ना हाँ, बिहान भूखा रही हाँ वैसे ही न हो खा हाँ हाँ ऐसे न हो खा ले कलकत्ता में ऐसे हो खा ले कि दूसरे हो खा ले नहीं सही हो आ दिन भर उपवास रहल जाले आहो तीज जे हो खाला तीज तो तीज में एगो कथा हो खा ले हाँ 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 गाथा पंडित जी लोग तो सुनावल कथवा कुछ जानल हाँ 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 तू जानल कि नहीं नहीं हम तो नहीं जानी तू जानल? ये पंडित जी नहीं जी हम हो नहीं जानी अच्छा तनी हम मनी नहीं कि हो ये खल पंडित जी को बारे नहीं जानल तनी मनी हम जानी ले लेकिन हमरा से ज्यादा जानल ई मास्टर जे बारे हाँ, तो तो ये तनी कैसा बताइता न हाँ हाँ हम एकरा के एक कथा बहुत बड़ा बा हाँ। लेकिन शॉर्ट में बतावत हैं हाँ। ई तीज व्रत जे बा हाँ। से खास तौर पर जे बा शिव पार्वती के अच्छा आराधना करला लोग औरत लोग अच्छा। कि जैसे शिव पार्वती के प्रेम बनल रहला हर युग में वैसे ही पति के साथ ओकरा पत्नी के संबंध बनल रहे यही लाई करल जाला जैसे कि जब प्रजापति दक्ष के अहंकार हो गए रहे हाँ। आ सती जे बा से दहन हो गईली तो फिर अवतार लेली आ भगवान शिव 87,000 बरस तपस्या में जाके लीन हो गए तो अरे इनका चाचा एगो और बात हमरे के सामने कहे के मई तीजवा खाली शादीशुदा आदमी के औरत करल है कि कुंवारो आदमी करल है बात मर दे कहीं हैं? पहले ही बताओ तो पूरा सुन ले कुमार अच्छा। औरत कहीं ई करी है अच्छा पहले बात पूरा सुन लो ठीक बस जानल ऐसे ही कर बतवा के सुना पहले अच्छा बात ठीक पूरा हमर सुन लो अच्छा तो ओकरा बाद में ई तो कब जन्म से उनकर जे बा संस्कार बा अब उनकर खिंचाव जे बा से शंकर के प्रति रहे खोज में आ उनकर माता पिता जे बा कहे जे और भंगी से शादी काहे ला करे के बा भाई बढ़िया लड़का जब से नारद जी बता देलन जाके जी लड़की के से जे शादी करू अमर बा हाँ तो वो बेर से उ खोज में चल देली आ खोज में चल देली ओकरा बाद में घोर तपस्या करे लगली शंकर जी ला अच्छा घोर तपस्या करे लगली अब उनकर माता पिता जे रहे चाहे जे मने विष्णु जी से शादी करी चाहे और देवता से आ ऋषि मुनि भी लोग जैसे आज कल जे बा बियाह कटवा होला वैसे वहू घड़ी बियाह कटवा रहे ऋषि मुनि जाके वहाँ शंकर जी कहले रहे जे परीक्षा तू लो पार्वती के लेकिन उ टस से मस ने भैली जाके ऋषि मुनि कहलक जे यार भंगी से काथी शादी करे के बा शादी करे के बा तो विष्णु जी बहुत देवता बा एक से एक सुंदर बा तो उनको जिद पर और गली जे जब शादी करब तो हम पार्वती शंकरे जी से करब दोसर केहू से नहीं करब एक कलकतिया भाई के अच्छा निखे लागत का ई होने ताकत बढ़िया सुनो ओकरा बाद में बा घोर तपस्या कैली ओकरा बाद तपस्या में सफल भैली ओकरा बाद शंकर जी के पा लेली और बहुत लंबा चौड़ा कहानी बा शॉर्ट में हम कह देनी अच्छा अच्छा वही बेर से जे बा हर पति पत्नी जे बा पत्नी चाहला जे पति हमर शंकर जी के तरह जे बा प्रेम बन रहे वही ला जे बा से तीज व्रत जे बा अच्छा करल जाला आए हो तो ये जब तीजवा होखल है ओ घड़ी तो जितना जब सुहागिन औरत बा वो अपना पति के ला पूजा करता चाहे पति के वो घड़ी भगवान मानल तो ये भगवान बराबर ला मानल जाला कि खाली तीजवे के दिन ला मानल जाला सुनो तो बानी उहे हो समय के जे बा खाली तीजे समय तक ले मानल जाला नहीं होगा ओकरा बाद में ना मानता के
ये चीज ओकरा बाद उठा पटक चालू हुई सही में। गाली गलौज नो सही में ए पर जे बा ई समय जौन अभी कलयुग बा ए में का बा तीजवा के दिन पतिया आ तीज के बिहान भेला नतिया आ मर गेला पर से हथिया इहे बा चलते घड़ी ज्यादा ये रिवाज चलत कहे के मतलब बा जे तीज व्रत बा हैं? तीज व्रत बा अब उ जैसन जाके रही भावना जैसी आ प्रभु मूरत देखी तीन तैसी मतलब कितना आदमी बा जे पति के अपना परमेश्वर मानता आ वही हिसाब से तीज व्रत के शुरू से चलल आवता कि पति परमेश्वर के रूप में होला लोग पूजा करल आ शंकर पार्वती वाला जौन भल तो सुनबे कहनी हमनी के तो कहे के मतलब है कि तीज बा चाहे जैसन भावना से लोग पूजा करता सोहता पति के नाम पर सोहता चाहे और कुछ करता कुछ लोग देखावेला भी करला दिखावटी भी कुछ करल। लोग आज भी बा जौन की सही बा सही आ बात, कुछ सही तो से बा बात। जौन की अभी हम कहनी है तौने बात बा पति बा ब्लेड बा बाद में तो ठीक बा कहे के मतलब जे पूजा तीज जौन बा वो घरे घर होता सुहागिन औरत घरे घर तीज करता तो एकरा के ढंग से मनावल जाए जे भी तीज करे बढ़िया से मनावे आ तीज के त्योहार बा हमनी के तो खाली प्रसादी खाए के बा सामान लिया के दे देनी जोन बनी तो खाए के बा हमनी खा ले ले। रहुओ लोगन तीज के मनाई घर में जौन मनता पर शामिल हो जाई सामान जौन लिखे तोड़वा लोग ले आके दे दी ई त्योहार बा हंसी खुशी से मनावे के बा रहे के बा का ई वीडियो जौन बा हमनी के बनानी है टाइम नहीं रखा ऐसे हमनी के छोटे को वीडियो बना देनी लोग लोगों ने वीडियो के तनी देखम अच्छा लगी तो लाइक करम कमेंट भी कर देम आ चैनल अगर सब्सक्राइब नहीं कर लोग हम लोगन तो कह दे हम सब्सक्राइब कर देम कह दे हम हैं का अंतिम में हमनी के जय हिंद जय भारत नमस्कार प्रणाम नमस्कार प्रणाम